इनके मैं निर्मल महतो तोराक मंजे फिर से आवाला हन एक कुड़माली कर एक जीवनी लेके, जेकर नाम है कि बसंत कुमार मेहता, है ना। बसंत कुमार मेहता कर जीवनी आज हमरा नी जानब। रकम बहुत मानगर साहित्यकार हाथ कुड़माली कर सबे काये तोराक बीचे साहित्य कर कार कर जीवनी लेके आबो हन। आज हमरा नी जानो है बसंत कुमार मेहता कर जीवनी। ताकर से पहले तोरानी यदि हमार चैनल नया है तो please subscribe, like और कमेंट हमार चैनल के जरूर करबा हक। आज हमरा नी जानो है बसंत कुमार मेहता कर जीवनी। देखा, बसंत कुमार मेहता कर जन्म रांची जिला तामाड़ थाना कर खेदवाडी नामे गाँव महान 1929 महान हेल रहे, है ना। एकर जन्म कहाँ हेले? रांची जिला तामाड़ थाना कर खेदवाडी गाँव 1929 महान हेल रहे। एराक बापेक नाम पम्बल महतो लगे। की नाम लगे एकर बापेक नाम? पम्बल महतो लगे। और मायक नाम परिबा देवी लगे, परिबा महतो, है ना। एकर बापेक नाम पम्बल महतो और मायक नाम परिबा महतो रहे। बसंत बाबू पढ़ाई लिखाई गाँव के स्कूले हेल रहे, गाँव के स्कूल ही पढ़ल है। तामाड़े रही के मैट्रिक पास करल, तामाड़ थाना माने रहल और मैट्रिक पास करल। ओकर बादे बसंत बाबू बिहार चली गेल। कहाँ चली गेल? बिहार। और बिहार विश्वविद्यालय ले बीए कर पढ़ाई करल। किति करल? बीए कर पढ़ाई करल, ठीक है। पढ़ाई करल, पढ़ाई कर संगे संगे राजनीतिक महान एकर बेजान ध्यान रहे, है ना। एकर राजनीतिक महान बेजान ध्यान रहे। एकर मन रहे कि कैसन करी टाइम मैं लग के आगू बाटे बढ़ाबो are समाज के लेके चलब, है ना। कैसन करी मैं आग लग के आगू बढ़ाब are समाज के लेके कैसे करी चलब, एकर बेजान ध्यान रहे। एरा स्वाधीन विचारक लग रहत, एकदम साधारण विचारक लग रहत। बसंत बाबू सुभाष चंद्र बोस कर विचारधारा ले बेजान प्रभावित हेल रहत, है ना। बसंत बाबू जे रहत सुभाष चंद्र बोस कर विचारधारा लेके चलल, अपन काम करल are एह पे प्रभावित है हेल रहत। छोट समय ले एकर मने राजनीतिक और सामाजिक विचारधारा कर बात अपन भीतर ढुकी गेले, है ना। छोटक समय नहीं ओकर राजनीतिक विचार और सामाजिक काम के रखते हैं ओकर मने के भीतर ढुकी गेले। बसंत बाबू पूरापूरी कुर्मी समाज कर विकास कामे लागी पड़ल रहत, है ना। कुर्मी समाज विकास खातिर बेजान ध्यान राखल रहत। Are 1954 ईस्वी बछरे महान बंगाल, बिहार, उड़ीसा राज्य कर कुर्मी जाते कर विकास खातिर गाँवे गाँवे मीटिंग करे लगला, है ना। बसंत बाबू गाँवे गाँवे किना करे लगला, मीटिंग करे लगला कि ऐसन विकास होते, कैसन करा असन करा, है ना। एरकम बात सभी बीचे राखे लगला। आगू देखा, देश आज़ाद हेल बादे बसंत बाबू सामाजिक कामे लागी रहला। देश जखन आज़ाद हेले तखन सामाजिक कामे लागी रहला are सामाजिक कामे लागल ओकर मेहनत एक फल पाइखुन 1975 साले दुलबी पंचायत कर, कौन पंचायत कर? दुलबी पंचायत कर मुखिया बनलाक are मुखिया पदे रहिखुन कुड़माली समाज खातिर बेजान काम करे लगला, है ना। 1975 महान दुलबी पंचायत कर मुखिया बनला, है ना। और मुखिया पदे ही रही के कुड़माली समाज बेजान बेजान बड़ो बड़ो काम करे लगला, ठीक है। बसंत बाबू my भाषा ऊपरे बेजाय मन, है ना। ओकर जे my भाषा रहले कुड़माली ओहिमे बेजाय मन दिले। एक छोटले, है ना। आगू देखा, एक छोटले रहले ओकर जे मन रहले बेजाय मन एक छोटरे रहले ओकर, ठीक है। बसंत बाबू कुड़माली चारी के आदि जुगे चारी मानी हले, है ना। आदि जुगे चारी मानी हले, ठीक है। आगू देखा। ए कुर्मी जात के संगे यहाँ आरो दोसर जात के ऊपर बेजाय भीतरे ले चिंतन मनन करे लगला। खाली कुर्मी जात के नहीं, आरो भिनु भिनु जात को समाजे जुड़े लगला। एरा 11 नवंबर 1984 महान आदिवासी कुर्मी समाज कर गठन करला, है ना। आदिवासी कुर्मी समाज कर गठन कोने के लिख ना बसंत कुमार मेहता कर लिख, है ना। कखन कर लिख ना 11 नवंबर 1984 महान, ठीक है। जे टाइम बसंत बाबू अध्यक्ष बनवल गेले, है ना। और उटा अध्यक्ष काके बनाए गेले ना बसंत बाबू के, ठीक है। बाबू साहित्य क्षेत्र महान कविता ले बेसी कुड़माली चारिक ऊपर बेजाय मन रहे, कविता हूँ लिखल है। मेन्तु विधिक विधान एरा कविता महान एकटा उच्च विचारधारा तारक छाप पावला, बहुत ऊँच पद पावले हमरा बसंत बाबू। बसंत बाबू कुड़माली गीत कविता आरो आरो लिखे काम कॉलेज एक जीवन ले हे रहे। कॉलेज ली वही नाना रकम कविता लिखे और गीत लिखे ओकर मन रहे। एराक झुकाव बेसी करिके कुड़माली चारी और कुड़माली कविता बाटे रहे। कुड़माली चारी और कुड़माली कविता महान एकर झुकावटा बेसी भागे रहे। एकर रचल कविता कहनी लेख नाना रकम साहित्य पावल जाए, है ना। कहनी पावाय, कविता पावाय, नाना रकम एक साहित्य पावल जाए, जेटाय नाना पोथिक नाम छापल है। जैसन देखा कुड़माली चारी 1990 महान छापला, दूसरा झारखंडी जनजीवन 1990 महानी छापला, पथे चालाक लेहा नमस्कार 1978 महानी छापला। ओकर बाद कुड़माली की कहानी जनगणना की जुबानी 2011 महान छापला। एकर अलावा एराक रचल कुड़माली कविता लेख कहानी कुड़माली विनोद डहर बनफूल आरो आरो पत्रिका कर छापाल आहिक, है ना। आरो आरो पत्रिका गिला गिला छापाल हाइक। बसंत बाबूक रचल गिला उच्च धरन एक हेकेक, जेगला कविता गिला में रचल हाइक उच्च धरन एक लागे, जेटा बेसी भावे कविता गिलाक भाव बेजाय गंभीर हाइक, बहुत गंभीर रूप से हम बताएला है। काहे न एकर भाषा महान ठेठ कुड़माली सड़क संगे संगे व्यंजन लक्षण सड़क ताकले बांधाला है, है ना। भाषा बाटले एरा कविता महान कुड़माली बेजाइन टान है, बहुत टान करके लिखल है। एकर भाषा शैली कविता कर विषय वस्तु कर अनुजाय सटीक है, जैसन गीत कविता एराक जीवन एक काम और अपन चारी के आगू बाटे ले जाना एराक ध्यान रहे। मेनतुक आगू जाना मेनतुक विधि कर विधान, है ना। मेनतुक विधि कर विधान एरा 22/9/2011 ईस्वी महान रांची कर सिंहभूम लॉजे एराक जीवन शेष हो गेले। एकर लॉजे एकर जीवनटा शेष हो गेले। बसंत बाबू गोटा जीवन कुड़माली भाषाचारी कर विकासक लेके चिंतन करते रहला। गोटे जीवन में बसंत बाबू कुड़माली भाषाचारी के विकासक लेके चिंतन करते रहला। एरा जीवन एक शेष निकास तक बेजाय कविता और लेख लिखते रहला। एकदम जीवन एक शेष तक वहीं कविता और गीत लिखते रहला, जेटा हमरा हैं हमरा निहो एक एक एरा एरा कविता और लेख के जगह रखना हमरा जिम्मा हके। ई कविता और लेख गिला लिखा और जाना हमरा के एगो जिम्मा हके और इटा आगू बाटे ले जाए हमरा जिम्मा हके। इटा हमरा के एगो जिम्मेदारी बनो है जे हमरा बसंत बाबू नाना रकम कविता गीत लिखल है, उला आगू हमरा कैसे बढ़ाब इला हमरा के दायित्व बनो है। एरकम हमर वीडियो एठिन सिरा ले। तोरा के बहुत बहुत धन्यवाद। तोरानी हमर वीडियो अंतिम तक बनल रहले है। एडुल तोराक माझे आरो जीवनी लेते आबन। तोरा के यदि अच्छा लगलन तो हमर। वीडियो के लाइक, शेयर और कमेंट जरूर करबे है। बहुत बहुत धन्यवाद।